तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गल बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मीटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग बिल्कुल फुल रोमांटिक संग बा। अगर एक रउआ नया म्यूजिक बनवा के, बढ़िया म्यूजिक बनवा के दिल से गायकी करी तनी तो 100% बा के गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ समन से को बात कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुक बंदे नहीं मिलत, बढ़िया रउआ के म्यूजिक नहीं मिल पाओ तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गल बेन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर, चाहे नया कंपोजिशन, चाहे रउआ कोनो भी प्रकार के गाना लिखवा सकिले। भोजपुरी, हिंदी, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला के ऊपर गाना, चाहे रउआ बोल बम के गाना, चाहे रक्षाबंधन गीत, चाहे भक्ति भजन, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपने मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ समझ से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गल बनी, चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा था, गाना रउआ सबके अच्छा लगा था सुने में, तो एगो प्यारा सा लाइक कर दी, कमेंट कर दी। चलिए देर न करते आज के मेटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत पुराना एगो गाना ही रहे खेसारी भैया के कि फेंक दी हम लावना, छोड़ दी हम चूल्ही, छोड़ दी हम तोहारे घर, करे जा चाही तो में आवो न तो जाइब नई हर, करे जा चाही तो में अइबो न तो जाइब नई हर। तो यही ट्रैक पर वह समय खातिर लेके आ गए बनी प्रेमी प्रेमिका के बिल्कुल ज़बरदस्त रोमांटिक सॉन्ग। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की के देख के कैसे का कहता कि सपना में आवेलू मिजाज गबड़ावेलू, सपना में आवेलू मिजाज गबड़ावेलू, हे सोना सुनो कि सपना में आवेलू मिजाज गबड़ावेलू, देहिया के दिल पूरा बांध करे जा, सुतले में रोजे हमर हो जाता जियान, करे जा सुतले में रोजे हमर हो जाता जियान। कि सपना में आवेलू मिजाज गबड़ावेलू, सपना में आवेलू मिजाज गबड़ावेलू, देहिया के दिल पूरा बांध करे जा, सुतले में रोजे हमरे हो जाता जियान, करे जा सुतले में रोजे हमरे हो जाता जियान। तो उम्मीद करते मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर एक गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उसी चार्ज पर फुल गाना मिल जाई। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोई मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सब उनके खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय श्री शंभू, जय माता दी।